जय जोहार संगवारी हो, मैं हवा आप मन के एनएसपी निराला और आप मन देखत हवा एनएसपी निराला म्यूजिक के सुघर कार्यक्रम हमर संगवारी। तो आज आप मन हम ऐसे कलाकार संगवारी से मिलाबो, जेकर गीत ला, संगीत ला आप मन यूट्यूब के माध्यम से और मंच के माध्यम से देखता सुनता, ऐसे संगवारी से आप मन ला आज मिलाबो। तो आओ, आप मन ला मिलात हन हमर कलाकार संगवारी। तो भैया जी, आप मन के ये हमर संगवारी कार्यक्रम में स्वागत है। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। तो भैया जी, हम चाहबो कि आप हमर दर्शक मन ला बताथा कि आपके पूरा नाम का है और आप मन के रहन बसन कहाँ होथे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम राकेश मधुकर, गांव जोगीडीपा से, मालखरौदा क्षेत्र और जिला सक्ती से आता हूँ, छत्तीसगढ़ के रहवैया हूँ। और भैया जी, सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। तो मैं सुने हवा आप मन बहुत सुघर गाथा और बहुत सुघर आर्गन घलो बजाथा। तो का आप मन आर्गनेच बजाथा हो कि आप मन भी गाथा? आर्गन भी बजा लेथव कुछ और स्वयं गायकी ही। अच्छा, अच्छा। तो जब आप मन गाथा तो दूसर के रचना गाथा कि आपके मन के स्वयं के रचना गाथा? नहीं, स्वयं के रचना ला ही गाथव मैं ह। अच्छा, आप मन स्वयं के रचना गाथा। हाँ। तो हमर दर्शक मन ला आपके गीत ला सुनाबो, तो हम चाहबो कि आपके गीत हमर दर्शक मन के बीच में पहुंची, तो एक आध गाना सुना के बता देते। जी, जी। मोर सबसे पहली गीत आए रहिस हे, वो गीत ला अपन छोटे से झलक सुनात हूँ। बिल्कुल। मेरे सनम, I love you, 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 do you love me रे, I miss you रे, do you love me रे, I miss you रे। ये गीत आप मन ला यूट्यूब चैनल में सुने बर मिल जाही। अच्छा, अच्छा। मधुकर म्यूजिक के नाम से मोर चैनल है, है ना? वो गीत में, वो चैनल में जाके आप मन सुन सकत हव। अच्छा, अच्छा। हाँ। तो आप मन के आवाज तो बहुत सुघर है भाई, और आवाज सुघर है तो आप मन बिल्कुल आर्गन भी मस्त बजात हुई है। तो संगवारी हो, आप मन सुने हा हमर भाई जी के आवाज में प्यारा सा गीत, और ये गीत यूट्यूब में घलो अपलोड हवय, तो बिल्कुल आप मन सर्च करके देखिया, बहुत सुघर गीत हवय। और ऐसे ऐसे गीत भैया जी बहुत अकन गीत गाए है, जेला आप मन यूट्यूब में सर्च करके सुन सकत हव। तो आओ, बातचीत ला जारी रखबो। तो भैया जी, आप मन से जानना चाहबो, आप मन ये गीत संगीत के लाइन में कतक दिन से जुड़े हव? गीत संगीत से लाइन से तो मैं बचपन से ही मोर शौक हवय। अच्छा। जब छोटे रहे हूँ, 5-6 साल से मैं हा गीत से रुचि है मोर। और छोटे से ही मैं हा गीत ला गात हूँ, भजन संध्या आगू छोटे रहे जब राम रामायण चलत रहे। अच्छा, अच्छा, हाँ। वही समय से गीत संगीत से जुड़े हूँ मैं। हाँ। तो संगवारी हो, भैया जी बताइन कि लगभग लगभग 8-9 साल के उम्र रही, तब से गीत संगीत में वो अपन जुड़े हैं। तो भैया जी, हम ये जानना चाहबो कि आप मन 8-9 साल के रहा, तब से गीत संगीत में जुड़े हैं। हाँ जी। तो आपके घर परिवार में और कोई ये गीत संगीत में जुड़े व्यक्ति रहिन हे कि आपे मन अकेला ये संगीत में जुड़े हव? नहीं, वैसे तो मोर घर परिवार में कोई नहीं रहिस हे। अच्छा, अच्छा, हाँ। मैं अकेला ही गीत संगीत से रुचि रखता हूँ। हाँ। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। तो आप मन के पढ़ाई लगभग लगभग? मोर पढ़ाई है 12वीं फर्स्ट हूँ मैं। अच्छा, और 12वीं। ओकर बाद में घरेलू परिस्थिति के कारण मैं हा पढ़ाई आगे नहीं कर पाए। हाँ। तो संगवारी हो, हमर भैया जी 12वीं भी पढ़े हवय और कुछ घरेलू आर्थिक स्थिति परिस्थिति के कारण पढ़े ल ज्यादा नहीं कर पाए, लेकिन फिर भी उतना बहुत है। आओ, बातचीत ला और जारी रखबो। तो भैया जी, आप मन गाना के रचना भी करथा, है ना? हाँ जी। और गाथा भी और बजाथा भी, है ना? हाँ। तो अभी जोन गीत आप मन सुनाया, स्वयं के रचना है? हाँ, स्वयं के रचना। तो लगभग लगभग आप मन कतेक कन गीत लिखे हुई है अभी तक? अभी तक गीत मोर है 25-30 ठक लगभग। अच्छा, 25-30 ठो गाना। हाँ। तो ये सब गीत यूट्यूब में अपलोड है कि अभी? अभी जहाँ तक 20-22 ठक गीत है। अच्छा, 20-22 ठो यूट्यूब में डल गए हैं। अच्छा, 20-22 ठो गीत यूट्यूब में डल गए हैं। हाँ। अभी चालू है, रनिंग है कदे हाँ, और, रनिंग है ना? रनिंग। अब तो कवि या लेखक का तो अभी बनते होही गाना कि गाना लिखना बंद कर दे है? नहीं, बनथे, लिखता हूँ भी, अभी भी चलत है लिखाई। अच्छा, लिखाई चल। तो संगवारी हो, भैया जी बतात हे कि ओकर 20-25 ठो गाना अभी कंप्लीट हवय, जेला 20 ठो के लगभग यूट्यूब में अपलोड कर चुके हे और अभी लेखन जारी हवय, गवई जारी हवय और तैयारी में पूरा हवय भैया जी। तो जैसे जैसे गीत संगीत आत जाही, आप मन बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करके राखे, आप मन ला बहुत अकन गीत सुने बर मिलही, बढ़िया बढ़िया। और अभी आप मन सुने हो, बड़ा सुघर आवाज हे। तो भैया जी, हम चाहबो कि एक आध और गीत हो जातिस। मोर सेकंड गीत आए रहिस हे, जे गीत ला आप मन ला सुनात हों। मोला दीवाना बना के, मोला दीवाना बना के मोहनी डार देहे ना, मोला दीवाना बना के मोहनी डार देहे ना, बिलबिलही, बिलबिलही टूरी आँखी मार देहे ना, बिलबिलही टूरी आँखी मार देहे ना, बिलबिलही टूरी आँखी मार देहे ना, बिलबिलही टूरी आँखी मार देहे ना। वाह भाई वाह, बिलबिलही टूरी आँखी मार देहे ना। बहुत सुघर रचना हे, आपे मन के रचना हे? हाँ, हाँ, मोरे रचना हे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया, आप मन के रचना बहुत सुघर हे और ओकर ला सुघर आप मन के आवाज हवय। जी, धन्यवाद। तो भैया जी, आप मन ये बताथा, आप मन के परिवार में कतेक झिन होथा? मोर परिवार में हन हमन सात जने हन, अभी आठ जने रहेन, और बाबूजी के डेथ हो गई। अच्छा, अच्छा। पिछले साल, तो अब सात जने हन और मोर दो बेटा हे और एक बेटी हे। अच्छा, अच्छा। और माँ हे और बहन हे। हाँ, हाँ, हाँ। तो ये आप मन के जो जीवन पानी हे, बाल बच्चा सबके देखभाल का के गीतिच के माध्यम से करथा, गीत गोविंद के माध्यम से, कि और कोई धंधा पानी करथा आप मन? तो वैसे तो गीत संगीत से भी चलत हे जीवन यापन। अच्छा, अच्छा। और कुछ साइड बिजनेस करथंव मैं हा, अच्छा, और फैंसी सामान के दुकान हे। अच्छा, फैंसी। और ओकर से गुजर बसर चलत हे हमन के। तो संगवारी हो, भैया बताइन कि गीत संगीत से जीवन यापन होत हे, परिवार के पालन पोषण होत हे, ओकर अलावा फैंसी स्टोर के भी दुकान हे। तो भैया बहुत सुघर आर्गन बजत हे, तो जेन ला भी कार्यक्रम में आर्गन बजवाना रही तो बिल्कुल भैया जी से संपर्क करिहा, बड़ा सुघर आर्गन बजत हे और गीत भी बढ़िया गाथे। कार्यक्रम में अगर जरूरत रही गायक के तो भी भैया जी ला संपर्क कर सकत हा। तो भैया जी, आप मन हमर जैसे नवा नवा कलाकार संगवारी मन सीखत हे अभी, हाँ। नया नया हे। जी, जी। ओमन के लिए आपके ओर से कुछ संदेश होही तो बतावा हमर दर्शक मन ला। मोर संदेश ये हे, नवा युवा के, अभी नया पीढ़ी के लड़का संगी साथी जो, हाँ, कलाकार हे ओमन ला, कि मैं चाहत हूँ कि अपन जो हुनर हे, टैलेंट हे, है ना, ओला आप मन ला छिपाना नहीं हे, बहुत बढ़िया। ओला आगे लाना हे। काबर कि आप मन आगे लानिहा तब तो दर्शक मन आप मन के आवाज ला सुनही, हाँ। और ओमन से प्रेरणा मिलही कि आने वाला पीढ़ी ला कि जैसे आप मन गाहव तब तो लोग मन जानही कि यह कलाकार हे, सही बात। एकर आवाज कैसे हे, है ना? तो आप मन ला बिल्कुल छिपाना नहीं हवय। और जो अपन में गुण हे, टैलेंट हे, है ना, हाँ। तेला सामने में लावा, लाना हे, हाँ। बड़ा सुघर विचार भैया जी। तो संगवारी हो, हमर भैया बताइन कि आदमी में जो भी टैलेंट हे, ओला छुपाना नहीं चाहिए। काबर जब तक सामने में ओला नहीं दिखाहा, नहीं लाहा, त ओला आदमी मन नहीं गम पाए। इसलिए जो भी टैलेंट हे, जैसे भी लिखे के टैलेंट, गाए के टैलेंट या अन्य कुछ भी प्रकार के अपन में गुण हे, ओला बिल्कुल दिखाना चाहिए। ऐसे हमर भैया जी के कहना हे, तो बड़ा सुघर विचार हे, सही बात हे। तो भैया जी, आपे बताओ, हमर जो छत्तीसगढ़ के संस्कृति हे, जो गीत संगीत हे, जी। है ना? जी। ओला अउ आप मन के ओर से ओमे अउ का बदलाव चाहत हा या ओला अउ कहाँ तक ऊपर ले जाना चाहत हा? जो हमर गीत संगीत हवय, वो हमर संस्कृति से जुड़े हुए चाहिए। जुड़े हुए हे, हाँ। ऐसे होना चाहिए कि हमर जो संस्कृति, हमर छत्तीसगढ़ी के भाखा बोली हे, ते स्पष्ट रूप से लोग मन तक पहुँचे, ओमन जाने कि हमर संस्कृति कतका सुघर हे, हाँ। हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली कतका सुघर हवय, है ना? तो ओकर से रिलेटेड गीत ला लोग मन ला ज्यादा बनाना चाहिए। बनाना चाहिए, हाँ। और हमर संस्कृति ला यहाँ से हमर छत्तीसगढ़ के नहीं, बल्कि भारत से, विदेश के मन भी जाने कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति कैसे है। सही बात। हाँ। तो संगवारी हो, हमर भैया बताइन कि जो हमर संस्कृति है, सभ्यता है, जो हमर गीत संगीत है, जो माटी से जुड़े हुए है, ओला जतका हमर लेखक है, गायक है, फिल्म मेकर है, तो मन सबो मन ला ओला बिल्कुल प्रवेश करना है हमें गीत में, गीत के माध्यम से रहे या लेखन के माध्यम से, हमर जो संस्कृति, जो सभ्यता है। काबर जब तक ओला गायक मन या लेखक मन या फिल्म मेकर मन जब तक ओला समाहित नहीं करही, तो बाहर देश मन या बाहर राज्य के मन भी कैसे में जानही कि छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे कलाकार है या ऐसे ऐसे वहाँ के सभ्यता और संस्कृति है। तो भैया जी यही बात ला बतात रहिन है कि चाहे गीत के माध्यम से रहे या लेखन के माध्यम से रहे, हमला अपन के जो माटी के खुशबू है, अपन के जो संस्कृति है, अपन के जो गीत संगीत है, ओला ओमे मिला करके, ओमे ऐड करके चलना चाहिए। बहुत सुघर विचार भैया आप मन के। जी, जी। तो भैया जी, आप मन गीत संगीत से जुड़े हवा। जी, जी। तो आप मन के स्वयं के टीम है कि दूसर के साथ में आना जाना रथे आप मन के? वैसे तो मोर खुद के टीम हावय। अच्छा, अच्छा। और जेमन के साथ में, हाँ, ग्रुप में कार्यक्रम चलथे मोर। और दूसर मन के भी साथ में जाके गीत संगीत चलथे, अच्छा। गायन वादन चलथे। और एक मोर दीदी हवय रामबाई मधुकर, ओकर साथ में जात हव, और भाई मुकेश लहरे के साथ में जात हव, जो जमगहन से आथे। अच्छा। और भाई सनी कुर्रे जो चिचडा से है, ओकर साथ में भी जात हव। और गुलशन कुर्रे जी भी है। और गौतम मनहर जी जो बनडभरा से है, अच्छा, अच्छा। ओकर साथ भी कार्यक्रम मोर चलथे। हाँ। तो संगवारी हो, हमर भैया बतात हे, ओकर खुद के टीम भी हवय, प्लस साथे साथ में दूसर के साथ में भी कार्यक्रम देहे बर जाथे। कोई जैसे बोल दिन, बतात रहिन कि रामबाई मधुकर, मुकेश और सनी कुर्रे, गुलशन कुर्रे और गौतम, जी। है ना भाई? तो ऐसे कई झन साथी है, जेमन के साथ में भैया जी वादन करे बर या गाए बर या कुछ भी अपन के जैसे भी जरूरत पड़थे, ओ हिसाब से बिल्कुल भैया जी जाथे। तो बहुत बहुत धन्यवाद भैया जी आप मन ला कि आप मन दूसर के भी सहयोग करथा। जी, जी। और आप मन के स्वयं के टीम तो हतेच हे, जी, जी। प्लस कोई ला जरूरत पड़ जाथे तो दूसर के साथ घलो दे जाथा, हाँ। है ना? जी, जी। तो भैया जी, आप मन के आवाज बड़ा सुघर है, बड़ा मधुर हवय। जी, जी, धन्यवाद। तो हम चाहबो कि आप एक आध और गीत सुनाथा हमर दर्शक मन ला। जी। और अभी अभी मोर जो गीत आए हे, ओला आप मन ला सुनात हव। यूट्यूब में चैनल में डल गे हे, वो गीत ला आप मन भी सुन सकत हव। ये दीवानी, ये दीवानी, ये दीवानी, मोर दीवानी, ये दीवानी, मोर दीवानी, ये दीवानी, मोर दीवानी, हमर माया ला नइ समझे रे, ये जमाना हा नइ जाने रे, हमर माया ला नइ समझे रे, ये जमाना हा नइ जाने रे। तोर मोर माया के चलना पीरित के, तोर मोर माया के चलना पीरित के, सुघर बनाबो घर कुंदरा। हमर माया ला नइ समझे रे, ये जमाना हा नइ जाने रे। हमर माया ला नइ समझे रे, ये जमाना हा नइ जाने रे। वाह भाई वाह, बड़ा सुघर गीत हवय। संगवारी हो, आप मन गीत में सुने ह, कतका सुघर आवाज है, कतका सुंदर रचना है। और ये भैया जी के खुद के रचना है और भैया जी के ही आवाज में गीत आप मन यूट्यूब में सुने बर मिल जाही, यूट्यूब में अपलोड हवय। तो आप मन से निवेदन करबो कि भैया जी के बहुत अकन गाना है, जेला आप मन यूट्यूब में सर्च करके सुनिहा। तो भैया जी, आप मन हमर संगवारी कार्यक्रम में पहुंचा, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। तो संगवारी हो, आज हमर बीच रहिन हे राकेश मधुकर जी, जेकर गीत ला, जेकर संगीत ला, जेकर रचना ला आप मन के बीच में सुने हन। तो फिर से दारी नवा कलाकार संगवारी से आप मन ला मिलाबो, तब तक के लिए आप मन से विदा चाहत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।